रहनी अगोर के तब ना बाजल ये तो बिगड़ले बारे सन कोनो टावर पर चढ़ जाती है तो का करते ये सब तो एगो 80 बरस के काका चढ़ सुन ना रे सुन हमरा को नहीं मैं समझ इतना ना बोलेला प्यार बड़ी प्यार तो केहू से केहू के हो जाला राजा दशरथ जी का 4 गो लड़का लोग रहे राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न हुक जाए के पड़ी ध्यान ना रही तो हुक जाए के पड़ी राजा दशरथ कुछ कहता नहीं है पर सुने लगी तब वही बुझाई बात राजा दशरथ जी के 4 जना लड़का लोग रहे जी राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न सबसे अरे 4 गो बेटा बा तो चारों बेटा तो दिल के धड़कने है आँख के पुतरिए है लेकिन ओहू में प्यार अलग होला जब तुलसी बाबा के रामायण कहता जब ना बड़ा विश्वामित्र बाबा मांगे खातिर राम लक्ष्मण के गइल बड़े रामायण में लिखल बानू यही कारण मुनि आगमन तुम्हारा कहूं तो करत न लावूं तब बाबा विश्वामित्र कहले कि अनुज असुर समूह तथा वही मोही मैं जाचन आयऊ निर्पतोही अनुज समेत देहु रघुनाथा लक्ष्मण जी के संगे राम जी के दी रघुनाथा निश्चर वध में हो हूं तो दशरथ जी का कहले ए बाबा सबसुत प्रिय चारों बेटा हमरे ह प्रिय बा सबसुत प्रिय मम प्राण के नाई राम देत नहीं बनई गोसाई और बेटा के हम दे सकत बाकी राम जी के हम नहीं खी दे सक तो बेसी प्रेम भइल जी हां जी बाप बेटा में प्रेम हो जाला मतारी बेटी में प्रेम हो जाला भाई बहन में प्रेम हो जाला भाई भाई से प्रेम हो जाला एगो लड़का का लड़का से प्रेम हो जाला एगो मेहरारू से मर्द के प्रेम हो जाला एगो लड़की के लड़का से प्रेम तो प्रेम जब होई कब प्रेम जब हो जाई नु ओरिजिनल जब प्यार हो जाई तो दुइये को काम होला कौन कौन शर्मा जी प्रणाम दुइये को काम होला ओरिजिनल प्यार होई तब दो ही काम होता है किया तो आबादी और नहीं तो किया तो औरिये जई है ना तो मरिए जई ओरिजिनल होई तब सुख सुखवा ना जातरू तो जा लिखते हमरा हाथवा पर खखार बसाई तले प्यार ना हो हवस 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 पार हो प्यार में शारीरिक संबंध कहीं है ये नहीं है जब ओरिजिनल प्यार हो जाएगा तो एक यार के बगैर रहा न जाए उसी को प्यार कहते हैं कौन भगवान कन्हैया कहले रहले पहले रहले सखियन के छोड़ के जब कन्हैया जी चल गईले राधा जब एने ओने घूमत रही तो टोला महल्ला के मेहरारू बतियावत रही सर की इहे राधा रानी है इहे कन्हैया जी के प्रियतमा है इहे कन्हैया बहई एकरा से निमन रह के कहता कि इहे कन्हैया बही अपन नाम में जब राधा रानी शब्द सुनली नु लोकनाथ के कथा सुनता शादी बटवाई अरे कतना कदम के पेड़ के फागू बाबा बोलत रही राधा कहते जीवन के फटही चुनरी पेवन साट के पेहत बानी लोग कन्हैया के रानी कहे दिन सुसुकी सुसुकी के काटत बानी कन्हैया मोरा आँख में बसेले कन्हैया से ना हम आटत बानी
कतना कभी होला माधो के दिन सुसुकी के काटत बाटे अरे कतना कदम के पेड़ के अरे कतना कदम के पेड़ अरे रहनी गोर के अरे कतना कदम के पेड़ के रहनी गोर के कतना कदम के पेड़ के रहनी गोर के कतना कदम के पेड़ के रहनी गोर के तब हूँ ना बाजल बंसी तब हूँ ना बाजल बंसी काहे तू भोर के तब हूँ ना बाजल बंसी काहे तू भोर के हमारा राजू बाबू हरिलाल भैया रुपया के वर्षा के लिए बने महेंद्र नाथ से गोड़ लागब के महेंद्र नाथ कृपा वाले को बना रहो ना जी तो ई प्रेम है में दाग नहीं प्रेम में दाग होकबे ना करेला अये बरा 3 बजे रात के नाधा पर चढ़ के बड़का मोबाइल खइलू हो अनोरी तके के मन नहीं खे करत कहियो न तो होइबो से कहते कि हमरा पानियो नहीं खे ढूकल जागले बारू जब सुता तनी राउरे चेहरा चला बता कहियो कहता कि यार 2:30 बजे रात के हम ना दहा पक्के लेवे काटत ये वासना है प्रेम नहीं है प्रेम कोई लोग गाली दे रहा है बबुआ कहे के बाद कि चमन जिंदगी के अरे चमन जिंदगी के मुहब्बत हका चमन जिंदगी के मुहब्बत हका यही से खिलेला बदनाम कृपया दूरी बनाए रखे मेरा भी खड़ा हो रहा है तोरा पहुनाई के नानू हिया ये बात है पंडित जी बताए यही से खिलेला बदनाम को अरे चमन जिंदगी के अरे चमन जिंदगी के मुहब्बत हका चमन
दिखाओ के लोग को तू दिल मिला के जे प्यार के बढ़ावे तू दिल मिला के प्यार के बढ़ावे दू दिल मिल के प्यार के बढ़ावे लेकिन दुनिया में कुछ नहीं पावे लेकिन वो दुनिया में कुछ नहीं असरा के आस जाला असरा के आस जाला सेती है में ढोली असरा के आस जाला सेती है में ढोली अरे चमन जिंदगी के मुहब्बत हका चमन जिंदगी के मुहब्बत हका हो जाए प्रेम मोहब्बत ऐसा ना ओरिजिनल का हम बात करते नहीं गीत का होता नहीं ओरिजिनल प्रेम के बसना वाला प्रेम के ना देखो नी की पूछो लोग हो गइल पागल पागलों कोई किस्म के होला लोग केहू पढ़ते पढ़ते पगला जाला इतना ना पढ़ लिख पागल हो जाई कितना लोग घर के काम में इतना ना लोड हो जाए कि वो घर के काम से पगला जाए प्रेम करे वाला लोग 100 में कहीं एक दो आदमी सक्सेस होत होई ना तो प्रेम पूरा नहीं के भई देखो नी की पूछो लोगवा हो गइल पागल देखो नी की पूछो लोगवा हो गइल पागल कितना लोग प्रेम में घर छोड़ के भागो कितने लोग प्रेम में घर छोड़ के भागो देखनी की कुछ लोगवा बर्दाश्त ना हुई तो फांसी लगा ली है जहर खा ली है प्रेम वो चीज है लेकिन ओरिजिनल हुई तो देखनी की कुछ लोगवा देखनी की कुछ लोग देखनी के कुछ लोग चढ़ गई बोली चमन जिंदगी के मुहब्बत अपना मन काम करता रहो बुढ़बा कहीं का लास्ट में बात कि जखमी दिलों के मुहब्बत हमर हम जखमी दिल के मुहब्बत हमर हम तो बहु न सोचे दिल लूट गई नी पर तो बहु न सोचे दिलवा लूट गई नी पर जुगुला सबलिया कहले